साथियो, पिछले 3-4 दिन दे अस अपना प्रोग्राम लेइयै नेईं आए। तुसें गी पता गै, किश्तवाड़ दे चशोती दे बिच जेह्ड़ी तबाही होई, ओह्दे बाद च कल कठुआ च होई, बिच ऐतवार बी I गेआ। इस बजह कन्नै अस अपना प्रोग्राम नेईं करी सके, क्योंकि तबाही दी जेह्ड़े हालात हे, अस उ'ऐ खबरां चला दे हे इन्ने दिनें दियां। अजें बी केई लोक लापता न, केई बाडियां पुज्जी गेइयां न। रब्ब अग्गें इ'यै दुआ कि जेह्ड़े बेचारे इस दुनिया च नेईं रेह्, उ'नेंगी, उं'दी आत्मा गी शांति होए, और जेह्ड़े लापता न, बचे दे ते बड़े मुश्किल जी गल्ल ऐ, पर एह् ऐ कि उं'दियां बाडियां लब्भी जान ताकि घर आह्ले उं'दा अंतिम संस्कार करी सकन। अस अपना प्रोग्राम शुरू करने आं अज्ज। लगातार बरखा ब'रा दी ऐ, अलर्ट बी जारी कीते दे न, जगह जगह पानी चढ़े दा ऐ। पैह्ला वीडियो अखनूर दा। अखनूर दे मेन बाजार, चौक जिन्ने बी हैन, उत्थै छड़े खड्डे गै खड्डे पेदे न। सुशील कुमार होरें सानूं इक वीडियो भेजेआ, फोटो भेजे कि कि'यां उत्थै इक खाना पूर्ति कीती जा दी ऐ, मिट्टी पाइयै ते खाली गड्डे भरा दे न। आखदे न कि एह् ठेकेदार गी ठेका मिले दा ऐ, मार्च टू मार्च दा, 24, 25, 26 मार्च जो बी होंदा इं'दा, ओह्दे च उ'नें खाली गड्डे गै भरने न। निक्की हारी बरखा बरदी, मिट्टी फिर रुढ़ी जंदी ऐ। लेकिन दूई बक्खी अखनूर दी गै श्री हरि मंदर कमेटी जेह्ड़ी ऐ, टीम होंदी, टिक्कू प्रधान होर जां बाकी उं'दे जेह्ड़े साथी न, ओह् सारे रलियै ते मिट्टी कंकरे आह्ली सुट्टा दे न ताकि ओह् सैट्ट होई जा। ते फिर ठेकेदार ने कैह्दे पैसे लैने न उत्थूं दा? अगर कम्म उत्थै लोकल जेह्ड़ी आर्गेनाइजेशन हैन, लोकल लोक न जेह्ड़े, अगर ओह् करा दे न, ते एह्दे च पीडब्ल्यूडी, कंसर्निंग एमएलए, म्युनिसिपैलिटी, इ'नें बी सोचना चाहिदा कि अगर एह् हालत रोडें दी होई दी ऐ कि खड्डे गै खड्डे हर जगह पेदे न, ते तुस खाली खाना पूर्ति आस्तै मिट्टी पा दे ओ ट्रालियां लाइयै, ओह् निक्की हारी बरखा कन्नै परतियै रुढ़ी जानी। जेह्ड़ी टीम आह्ले लोक मिट्टी पा दे न, उं'दे आह्ली बक्खी दिक्खो कि कंकरा, मिट्टी मिक्स करियै पा दे न, ताकि अगर बरखा बी आवै तां बी जेह्ड़े खड्डे न, ओह् जल्दी खाली नेईं होन। ते इं'दा परमानेंट हल गै कीता जा ना, कोई पीडब्ल्यूडी डिपार्टमेंट उत्थै पैच वर्क करै, लुक पाई ओड़ै, जां ऐसी मजबूत स्थिति कन्नै उत्थै कंकरा, मिट्टी, बजरी पाइयै, ताकि एह् जेह्ड़े खड्डे न, एह् भरोची जान ते लोकें दियें गड्डियें दे जेह्ड़े एक्सीडेंट, स्कूटियें होए न, ओह् बी रुकी जान और शैह्र दी सुंदरता बी बनी रवै। एह् फोटो न कुछ श्री हरिमंदर कमेटी दे, उं'दे ते दूए जेह्ड़े लोक उत्थै मिट्टी जेह्ड़े ठेकेदार पा दे न उं'दी ट्रालियें दे। एह् दोए फोटो तुस दिक्खी लैओ तरीके कन्नै कि केह्ड़े तरीके कन्नै कम्म उत्थै होआ दा। लेकिन एह् कमेटी दी तारीफ करनी पौग कि एह् पूरे लोक जेह्ड़े न, एह् इ'यां हर समाजिक कार्य च बड़ी चढ़ियै भाग लैंदे न और अज्ज ओह् इत्थै बी कम्म करने आस्तै लग्गे दे न। ओह्दे बाद दूआ वीडियो साढ़े कोल आए दा ऐ पंचायत डगेर खड़ाबल्ली, एह् ऐ रोड ऐ नांबला टू राह टू डगेर। हालत बड़ी खस्ता ऐ। जि'नें वीडियो भेजे दा ओह् पूरी क्हानी आपूं सना दे। एह् वीडियो बी दिक्खो ते रोड दिक्खो कि केह्ड़े स्हाबा कन्नै उत्थै रोड ऐ ते कि'यां लोकें जाना ते कि'यां उत्थूं बच्चें चलना ऐ। एह् क्हानी आपूं सना दे न, तुस सुनो नुहाड़ी पूरी क्हानी ऐ। ये रोड है नंबला टू डगाड़ी टू वाया पनिया। ये देखो रोड की हालत। नगरोटे दा ग्रां ऐ चुलाना, उत्थूं दा इक वीडियो ऐ। लोक प्रदर्शन करा दे न पीडब्ल्यूडी दे खिलाफ। सरपंच जेह्ड़े अनिल शर्मा, अनिल बरसालिया जेह्ड़े एक्स सरपंच न, एह् उ'नें वीडियो भेजे दा ऐ कि पीडब्ल्यूडी डिपार्टमेंट ने 3 साल पैह्ले 4 करोड़ रपेऽ दी लागत कन्नै एह् रोड बनाया, 4 करोड़ दी। ओह् बनने दे 6 म्हीने बाद जेह्ड़ा हा, ओह् रोड डैमेज होई गेआ। ओह्दे बाद च 10 लक्ख रपेऽ दा पैच वर्क उत्थै होआ। हून ना ओह् रोड लब्भा दा, ना ओह् पैच वर्क लब्भा दा। ओह् 4 करोड़ कुत्थै गेआ ते एह् 10 लक्ख रपेऽ दा पैच वर्क कुत्थै गेआ? एह् हालत दिक्खो तुस रोड दी, एह्दे परा पैदल चलना बी मुश्कल ऐ। ते अज्ज लोक एह् प्रोटेस्ट करा दे न, सरकार अग्गें अपील करा दे न, ते कम से कम एह् बड्डा रोड ऐ चलाने आह्ला, इसी ते कम से कम बनाई ओड़ो। हून पीडब्ल्यूडी डिपार्टमेंट दे खिलाफ हर जगह पर प्रदर्शन होआ दे न, क्योंकि जिन्ने बी रोड इ'नें बनाए न पिछले 7-8 म्हीने च जां पिछले 2 साल च, हर जगह दा रोड जेह्ड़े डैमेज होंदे जा दे न। कोई चैकिंग निं ऐ, बिल निकली जा दे न। खास करियै पीएमजीएसवाई दे जिन्ने रोड बने दे न, ओह्दे च ते बड़ा बड्डा घपला लगदा, क्योंकि जित्थै जित्थै बी ब्लैक टापिंग होई, ओह् सारी बजरी चिट्टी गै बाह्र निकली ते काला रंग बक्खरा होई गेआ निक्की हारी बरखा कन्नै। एह्दी जांच कु'न करवानी ऐ, एलजी साहब ने जां सीएम साहब ने? एह् बी थोह्ड़ा सरकार इस बक्खी ध्यान देऐ कि आखिर इन्ना पैसा आया ते लग्गा, ते जेह्ड़ा लग्गेआ पैसा ते अगर ओह्दी एह् हालत ऐ ते फिर पैसा खर्चोआ कुत्थै ऐ ते कु'दी कु'दी जेब च गेइयां कमीशनां, एह् बी जांच एह्दी होनी चाहिदी ऐ। ये चुनाव वाले ही पकड़ते हैं। ये भी पंगा जिस दिन अस पुज्जे ना, उस दिन एह् निकले। ओह्दे बाद साढ़े कोल इक वीडियो होर आए दा ऐ। एह् प्रीतम शर्मा ने रजौरी तों इ'नें भेजे दा ऐ कि तसील खवास, पंचायत नारायण बाला, नारला बम्बेयाल, पंचायत नारला बम्बेयाल, इत्थै रोड दी हालत दिक्खो। इक मोटरसाइकिल लंघाने आस्तै चार बंदे न, ओह् मोटरसाइकिल निं इस रोड परा निकली पा दा। इन्नी बुरी हालत खस्ता होई गेदी ऐ, सारी मिट्टी रोड पर आई गेदी ऐ, लेकिन एडमिनिस्ट्रेशन जां लोकल एमएलए इक जेसीबी प्रोवाइड निं करवाई सका दे। ते 10,000 तों ज्यादा आबादी ऐ इस पंचायत दे अग्गें पिच्छें जेह्ड़े ग्रां न, इस रोड कन्नै जेह्ड़े जुड़े दे लोक न। अगर जेसीबी दो लाइयां जान ते पूरा रोड क्लियर होई जंदा ऐ। एह् अज्ज सवेरे कोला शामी तक्कर, कल शामी कोला लेइयै ते अज्ज दपैह्री तक्कर दी एह् हालत ऐ। अजें धोड़ी कोई गड्डी निं उत्थै लग्गी दी। ते मोटरसाइकिल निकालने आस्तै दिक्खो, चार बंदे लग्गे दे न ताकि इक मोटरसाइकिल गै पार कराई लैचै। एह् तसील खवास ऐ, पंचायत जेह्ड़ी ऐ, एह् ऐ नारला बम्बेयाल ते जिला पौंदा रजौरी। ओह्दे बाद च कुछ फोटो आए दे न साढ़े कोल। ग्रां का कठार, वार्ड नंबर 7, मैरा मांदरा। इत्थै प्राइमरी स्कूल ऐ। प्राइमरी स्कूल दे अंदर जेह्ड़ी बरखां दो दिन होइयां न, ओह्दे कन्नै पानी आई गेआ पूरा। हून जेह्ड़ियां नुहाड़ियां बाह्र दियां दीवारां हां, ओह् सारियां डिग्गी पेइयां न। और स्कूल दी हालत बी खस्ता होई चुकी दी, पानी सारा अंदर ऐ। डीडीसी सुरेश शर्मा होर न मैरा मांदरा दे, ते विधायक कन्नै मंत्री सतीश शर्मा होर। इं'दे अग्गें लोकें दी अपील ऐ, एह् दर्शन लाल होर न जि'नें भेजे दा ऐ, ओह् आखदे कम से कम इक राउंड इद्धर मारी लैन, इस स्कूल दी हालत दिक्खी लैन। पूरे इलाके च जेह्ड़े त्रै चार ग्रां न, इक प्राइमरी स्कूल ऐ जित्थै बच्चे पढ़दे न, ते पानी सारा अंदर फिरी गेदा ते बाह्रलियां दीवारां बी डिग्गी पेदियां न, ते इमारत जेह्ड़ी ऐ ओह् बी राम भरोसे गै। ते इस करियै अपने इलाके दे बिच थोह्ड़ा जेहा इनिशिएटिव लैन डीडीसी साहब बी ते मंत्री साहब बी, इस स्कूल दी बाल बी बनाई जा ते कम से कम बच्चें गी सुरक्षित जगह पर पढ़ने आस्तै कोई ऐसा ठिकाना बी मिली सकै। इक होर गौरव रसगोत्रा होरें सानू इक मुद्दा भेजे दा ऐ कि नगरोटा तो बझालता दे बिच इक पुल दी मांग पिछले 70 साल दी कीती जा दी ऐ। जेह्ड़े पैह्ले विधायक रेह् स्वर्गीय देवेंद्र सिंह राणा, अदूं बी एह् डैपुटेशन उ'नेंगी मिलेआ। एमपी जुगल किशोर शर्मा जिसलै विधायक हे, उसलै बी इं'दे कोल गे, हून ओह् एमपी न, तां बी इं'दे कन्नै गल्ल कीती। लेकिन इस बक्खी ओह् आखदे न गौरव होर कि कुसै ने बी पैह्ल नेईं कीती। और एह् डिमांड लोकें दी इन्नी पैंडिंग होई गेदी ऐ कि बगैर पुला दे उत्थै बड़ी ज्यादा मुश्कल लोकें गी आंदी ऐ। अगर एह् पुल सरकार बनांदी ऐ ते मते सारे ग्राएं पिंडें दी आबादियें गी एह्दा फायदा मिली सकदा ऐ। ते साथियो, एह् हा साढ़े कोल अज्ज दे फोटो, वीडियो ते मुद्दे। प्रोग्राम गी तुसें पूरा दिक्खेआ, लाइक करना, शेयर करना, कमेंट्स बी जरूर करने और ज्यादा कोला ज्यादा इसी शेयर करो। खबर दे बिच जेह्ड़ा कैप्शन दित्ते दा, मोबाइल नंबर तुसेंगी पता गै, ओह्दे च अपनी फोटो, वीडियो, मुद्दे भेजदे र'वो ताकि अस अपने प्रोग्राम च शामिल करचै। कल फ्ही मिलगे इक नमें एपिसोड च।